जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर बहुत दिन के बाद एक ठो नया ब्लॉग वीडियो में। त कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। हम भी मस्त हन संगवारी हो। हमन आज बुता करत हवन आमा छोल के, यहाँ दे, ए, करे वाला फूला करेंगे एला बेचे बर हरे। आज, मतलब कल मौसम खराब होइस हे, त बड़ के हवा धुकाइस हे, अउ तेमे गिरे रहिस हे आमा बखरी के, आमा नइ दिखत शायद, ओ कोती हेबे, ते उही आमा ला बीने हवन संगवारी हो, अउ एला खुला करत हवन नइस नुसा के। ते नोनी ह लगे हावे छोलई में, नोनी, नोनी। जय जोहार संगवारी हो। का बुता करथस? आमा छिलत हंव। दे, ओहा छिलत हे, त मैं हा एदे अइसे करत हंव, एदे, मतलब एला, गोही ला नहीं निकाल के ऊपर ऊपर ला बस नेस नेस के, मतलब ऊपर ऊपर ला छोल छोल के रखत हंव। ओहा बहुत टाइम से छिले ल बैठे रहिस, मैं अभी अभी आऊँ, ज्यादा बेर नहीं हुआ है, त इतना अकन ला बस करे हंव, त संगवारी हो, कल के हवा धुका म ना बहुत ज्यादा नुकसान होइस हे। काकरो काकरो हमर घर सामने वो गणेश रखाथे ना, वहाँ सीट लगे रहिस ते टूट के पूरा उड़ा के अलग से, अउ काकरो काकरो अउ सीट मन ह उड़ा गे हवे, कहीं कथे संगवारी हो, मोला नहीं पता। अउ आप मन के कल कैसे रहिस हे मौसम ह, तेला कमेंट में बताहू। अउ हवा धुका में काकर काकर नुकसान होए, तेला बताहू। वैसे हमर घर तो नहीं होइस हवे, बस आमा मन ह गिरे रहिस हे, तेला मन ह खुला करे बर छोलत हन। त बताहू आप मन ह, आप मन के घर का नुकसान होए, का का नुकसान होए तेला। संगवारी हो, मैं नहा धो के आ गे हूँ, मैं में माल लगा दे हूँ। यहाँ दे देखो, माल लगा छोले ला, ओला दे। अरे दादू, मितान, ऐसी दिव्यांग। ए खिलात पूरा चटाई सकेल ले। लरहा। ए! हाँ से बाबू। ओ नहीं देखा था। वाह। भुलक गे रे। कैसे तारा ते डुबकत हे। रे, दे, दे, दे। ए दे। माँ छोलत हे आमा ला। संगवारी हो, देखो, मोला लगत हे नींद, अउ नोनी ह लगी मेहंदी बनाए में। मेहंदी डालत हे हाथ में। कमेंट करके बताओ, कैसे बनात। अभी पूरा तरह से बने नहीं हवे, बनही त मैं आप मन ला दिखाहूँ। अउ मोला लगत हे एकदम जोर से नींद, त मैं हा सोहूँ, सोहूँ नहीं, अभी से सो का करूँ, थोड़ा से ये देख, सो कौन का आवत हवे। त संगवारी हो, फाइनली नोनी ह मेहंदी बना डरिस। देख, मोला पूरा के पूरा दुल्हन बना डरिस। हा दे, पाँव में भी लगा दिस। ते देखो, कैसे लगत हे, कमेंट में बताओ। रची ना तो दिखाऊं मैं आप मन ला, अपना बनाथे, हा दे। हा दे, हाथ के। उतना अच्छा नहीं दिखत हे, रचे के बाद दिखाऊं आप मन ला, फिर बताओ आप मन ला करके कैसे दिखत हे तेन ला। तो संगवारी हो, शाम बेरा, मतलब शाम नहीं होही, 4 बजे के लगभग कुछ अइसने होवत होही। 4 बजे हवे, हमर गांव के बाजार हे, आज बुधवार हरे त, अउ माँ गे हे बाजार, अउ हमन तोड़त रहे हन पेज भाजी। अभी नोनी अकेला तोड़त, मैं तोड़त लगत रहे हूँ। अउ ए शैतान लइका, मितांश, ए मितांश, रे, एती आ। एह ना संगवारी हो, मंजनी हा है ना, वही चुआ जाथे बर्तन मांजे के। देखो, ए, देखो एकर बदमाशी। ओ, ना रे। बाटल ला खेलत हे, खरगोश पिला ए, मतलब नकली वाला। ना रे, पर ई ला एकदम डरे टूरा। अब खेलथे। ओ। संगवारी हो, ए रे देखो, नोनी बनात रहिस ते वाला मेहंदी। कैसे झांकत हे। ए दे, बनात रहिस ना उतना समय वो वाला, और ये पाँव के ए दे। कथे। त हमन टोरत हन भाजी ला, आज बनाबो अभी। तो संगवारी हो, शाम के बेरा, मतलब, अउ ना गर्मी बहुत ज्यादा हवे हे, क्रीम पाउडर कुछु नहीं लगा हूँ, बस चुंदी ला फरियाय हूँ। कल तो इतना टाइम ना मौसम एकदम खराब हो गे रिहिस हवे, हवा धुका आवत रिहिस हवे, आज नहीं हवे, साफ हे, ओदे बेर दिखत हे मस्त। आमा खुला करेन ते सुखालो हे वहा दे। अउ मैं बनात रहेंव सब्जी, वो जेल टोरत रहे हवन ना, का कथे, चेच भाजी, तेल ला बनात रहे हवन। त वो बना हूँ, अउ ऊपर छत में चढ़े हूँ हवा लूँ करके, त एको बूंद हवा भी नहीं आत हे संगवारी हो, अब्बड़ गरमात हवे। त वीडियो ज्यादा लंबा नहीं करन। देखो मेहंदी मस्त रचिस ना, कमेंट में बताहू डिजाइन कैसे बना हे टूरी हा, नोनी पीला हा। त वीडियो ला ज्यादा लंबा नहीं करन संगवारी हो, इहें तक के रखथन, त मिलबो नेक्स्ट वीडियो में। तब तक के ले, अउ संगवारी हो, मोर वीडियो ला लाइक करू, शेयर करू, कमेंट करके बताहू कि कैसे बने हे। अउ इसने मया दुलार देवत रहू, शेयर करके अउ ज्यादा मया बढ़ाहू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर।